यह पवित्र देवी सूक्तम ऋग्वेदा से माँ दुर्गा की स्तुति है, जो हमें शक्ति, शांति और आशीर्वाद प्रदान करता है। अहरुद्रेभिर्वसुभिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं मित्रावरुणो भादिभर्म्यहमेन्द्राग्नियहं अश्वविनुभा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुक्तपूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सप्रावीये यजमानाय सन्वते अहं राष्ट्री संगमनी वसूना चिकितुषी प्रथमाय धियानाम् तान्मा देवा व्यदधु पुरुत्रा भूरि स्थापतां भुर्वैशयन्तीम् मया सुवन्नमत्तियो विपश्यति यः प्राणिति यै शृणुत्युक्तम् अमन्तवो मान्तो उपक्षियन्ति श्रुधि श्रुतं श्रद्धिवं ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुत्मानुषेभिः यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधाम् अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शरवे हन्तवाओ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुवे पितरमस्य मूर्धन्मं योनिरप्स्वन्तः समुद्रे ततो वित्योष्ठे भुवनानुविश्वोतामून्द्यान् वर्ष्मणोप स्पृशामि अहमेव वात इव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवापर एना पृथिव्यै तावती महिना सम्बभूव अहरुद्रेभिर्वसुभिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं मित्रावरुणो भादिभर्म्यहमेन्द्राग्नियहं अश्वविनुभा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुक्तपूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सप्रावीये यजमानाय सन्वते अहं राष्ट्री संगमनी वसूना चिकितुषी प्रथमाय धियानाम् तान्मा देवा व्यदधु पुरुत्रा भूरि स्थापतां भुर्वैशयन्तीम् मया सुवन्नमत्तियो विपश्यति यः प्राणिति यै शृणुत्युक्तम् अमन्तवो मान्तो उपक्षियन्ति श्रुधि श्रुतं श्रद्धिवं ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुत्मानुषेभिः यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधाम् अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शरवे हन्तवाओ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुवे पितरमस्य मूर्धन्मं योनिरप्स्वन्तः समुद्रे ततो वित्योष्ठे भुवनानुविश्वोतामून्द्यान् वर्ष्मणोप
स्पृशामि अहमेव वात इव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवापर एना पृथिव्यै तावती महिना संबभूव अहरुद्रेभिर्वसुभिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं मित्रावरुणो भादिभर्म्यहमेन्द्राग्नियहम् अश्वविनोभा अहं सोमाहनसंबिभर्म्यहं त्वष्टारमुक्तपूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सप्रावीये यजमानाय सन्वते अहं राष्ट्री संगमनी वसूना चिकितुषी प्रथमाय धियानाम् तान्मा देवा व्यदधु पुरुत्रा भूरि स्थापतां भुर्वैषयन्तीम् मया सोऽन्नमत्तियो विपश्यति यः प्राणिति यै शृणुत्युक्तम् अमन्तवो मान्तो उपक्षियन्ति श्रुधि श्रुतं श्रद्धिवं ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुत्मानुषेभिः यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधाम् अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शरवे हन्तवाओ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुवे पितरमस्य मूर्धन्मं योनिरप्स्वन्तः समुद्रे ततो वित्योष्ठे भुवनानुविश्वोतामूर्ध्यान् वर्ष्मणोप स्पृशामि अहमेव वात इव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवापर एना पृथिव्यै तावती महिना संबभूव अहरुद्रेभिर्वसुभिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं मित्रावरुणो भादिभर्म्यहमेन्द्राग्नियहम् अश्वविनोभा अहं सोमाहनसंबिभर्म्यहं त्वष्टारमुक्तपूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सप्रावीये यजमानाय सन्वते अहं राष्ट्री संगमनी वसूना चिकितुषी प्रथमाय धियानाम् तान्मा देवा व्यदधु पुरुत्रा भूरि स्थापतां भुर्वैषयन्तीम् मया सोऽन्नमत्तियो विपश्यति यः प्राणिति यै शृणुत्युक्तम् अमन्तवो मान्तो उपक्षियन्ति श्रुधि श्रुतं श्रद्धिवं ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुत्मानुषेभिः यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधाम् अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शरवे हन्तवाओ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुवे पितरमस्य मूर्धन्मं योनिरप्स्वन्तः समुद्रे
ततो वित्योष्टे भुवनानुविश्वोतामूढ्यान् वर्ष्मणोप स्पृशामि अहमेव वात इव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवापर एना पृथिव्यै तावती महिना संबभूव अहरुद्रेभिर्वसुभिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं मित्रावरुणो भादिभर्म्यहमेन्द्राग्नियहं अश्वविनोभा अहं सोमाहनसंविभर्म्यहं त्वष्टारमुक्तपूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सप्रावीये यजमानाय सन्वते अहं राष्ट्री संगमनी वसूना चिकितुषी प्रथमाय धियानाम् तान् मा देवा व्यदधु पुरुत्रा भूरि स्थापतां भुर्वैषयन्तीम् मया सोऽन्नमत्तियो विपश्यति यः प्राणिति यै शृणुत्युक्तम् अमन्तवो मान्तो उपक्षियन्ति श्रुधि श्रुतं श्रद्धिवं ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुत्मानुषेभिः यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधाम् अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शरवे हन्तवाओ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुवे पितरमस्य मूर्धन्मं योनिरप्स्वन्तः समुद्रे ततो वित्योष्टे भुवनानुविश्वोतामूढ्यान् वर्ष्मणोप स्पृशामि अहमेव वात इव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवापर एना पृथिव्यै तावती महिना संबभूव अहरुद्रेभिर्वसुभिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं मित्रावरुणो भादिभर्म्यहमेन्द्राग्नियहं अश्वविनोभा अहं सोमाहनसंविभर्म्यहं त्वष्टारमुक्तपूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सप्रावीये यजमानाय सन्वते अहं राष्ट्री संगमनी वसूना चिकितुषी प्रथमाय धियानाम् तान् मा देवा व्यदधु पुरुत्रा भूरि स्थापतां भुर्वैषयन्तीम् मया सोऽन्नमत्तियो विपश्यति यः प्राणिति यै शृणुत्युक्तम् अमन्तवो मान्तो उपक्षियन्ति श्रुधि श्रुतं श्रद्धिवं ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुत्मानुषेभिः यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधाम् अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शरवे हन्तवाओ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुवे
पितरमस्य मूर्धन्मं योनिरप्स्वन्तः समुद्रे ततो वित्योष्टे भुवनानुविश्वोतामूढ्यान् वर्ष्मणोप स्पृशामि अहमेव वात इव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवापर एना पृथिव्यै तावती महिना सम्बभूव अहरुद्रेभिर्वसुभिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं मित्रावरुणो भादिभर्म्यहमेन्द्राग्नि अहं अश्वविनोभा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुक्तपूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सप्रावीये यजमानाय सन्वते अहं राष्ट्री संगमनी वसूना चिकितुषी प्रथमाय धियानाम् तान्मा देवा व्यदधु पुरुत्रा भूरि स्थापतां भुर्वैषयन्तीम् मया सुवन्नमत्तियो विपश्यति यः प्राणिति यै शृणुत्युक्तम् अमन्तवो मान्तो उपक्षियन्ति श्रुधि श्रुतं श्रद्धिवं ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुत्मानुषेभिः यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधाम् अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शरवे हन्तवाओ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुवे पितरमस्य मूर्धन्मं योनिरप्स्वन्तः समुद्रे ततो वित्योष्टे भुवनानुविश्वोतामूढ्यान् वर्ष्मणोप स्पृशामि अहमेव वात इव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवापर एना पृथिव्यै तावती महिना सम्बभूव अहरुद्रेभिर्वसुभिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं मित्रावरुणो भादिभर्म्यहमेन्द्राग्नि अहं अश्वविनोभा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुक्तपूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सप्रावीये यजमानाय सन्वते अहं राष्ट्री संगमनी वसूना चिकितुषी प्रथमाय धियानाम् तान्मा देवा व्यदधु पुरुत्रा भूरि स्थापतां भुर्वैषयन्तीम् मया सुवन्नमत्तियो विपश्यति यः प्राणिति यै शृणुत्युक्तम् अमन्तवो मान्तो उपक्षियन्ति श्रुधि श्रुतं श्रद्धिवं ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुत्मानुषेभिः यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधाम् अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शरवे हन्तवाओ अहं जनाय समदं
कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुवे पितरमस्य मूर्धन्मं योनिरप्स्वन्तः समुद्रे ततो वित्योष्टे भुवनानु विश्वोतामूढ्यान् वर्ष्मणोप स्पृशामि अहमेव वात इव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवापर एना पृथिव्यै तावती महिना सम्बभूव अहरुद्रेभिर्वसुभिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं मित्रावरुणो भादिभर्म्यहमेन्द्राग्नियहम् अश्वविनोभा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुक्तपूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सप्रावीये यजमानाय सन्वते अहं राष्ट्री संगमनी वसूना चिकितुषी प्रथमाय धियानाम् तान् मा देवा व्यदधु पुरुत्रा भूरि स्थापताम् भुर्वैषयन्तीम् मया सोऽन्नमत्तियो विपश्यति यः प्राणिति यै शृणुत्युक्तम् अमन्तवो मान्तो उपक्षियन्ति श्रुधि श्रुतम् श्रद्धिवं ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुत्मानुषेभिः यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधाम् अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शरवे हन्तवाौ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुवे पितरमस्य मूर्धन्मं योनिरप्स्वन्तः समुद्रे ततो वित्योष्टे भुवनानु विश्वोतामूढ्यान् वर्ष्मणोप स्पृशामि अहमेव वात इव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवापर एना पृथिव्यै तावती महिना सम्बभूव अहरुद्रेभिर्वसुभिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं मित्रावरुणो भादिभर्म्यहमेन्द्राग्नियहम् अश्वविनोभा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुक्तपूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सप्रावीये यजमानाय सन्वते अहं राष्ट्री संगमनी वसूना चिकितुषी प्रथमाय धियानाम् तान् मा देवा व्यदधु पुरुत्रा भूरि स्थापताम् भुर्वैषयन्तीम् मया सोऽन्नमत्तियो विपश्यति यः प्राणिति यै शृणुत्युक्तम् अमन्तवो मान्तो उपक्षियन्ति श्रुधि श्रुतम् श्रद्धिवं ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुत्मानुषेभिः यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधाम् अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे
शरवे हन्तवाओ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुवे पितरमस्य मूर्धन्मं योनिरप्स्वन्तः समुद्रे ततो वित्योष्टे भुवनानुविश्वोतामूढ्यान् वर्ष्मणोप स्पृशामि अहमेव वात इव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवापर एना पृथिव्यै तावती महिना सम्बभूव अहरुद्रेभिर्वसुभिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं मित्रावरुणो भादिभर्म्यहमेन्द्राग्नियहं अश्वविनोभा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुक्तपूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सप्रावीये यजमानाय सन्वते अहं राष्ट्री संगमनी वसूना चिकितुषी प्रथमाय धियानाम् तान् मा देवा व्यदधु पुरुत्रा भूरि स्थापतां भुर्वैषयन्तीम् मया सुवन्नमत्तियो विपश्यति यः प्राणिति यै शृणुत्युक्तम् अमन्तवो मान्तो उपक्षियन्ति श्रुधि श्रुतं श्रद्धिवं ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुत्मानुषेभिः यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधाम् अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शरवे हन्तवाओ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुवे पितरमस्य मूर्धन्मं योनिरप्स्वन्तः समुद्रे ततो वित्योष्टे भुवनानुविश्वोतामूढ्यान् वर्ष्मणोप स्पृशामि अहमेव वात इव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवापर एना पृथिव्यै तावती महिना सम्बभूव अहरुद्रेभिर्वसुभिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं मित्रावरुणो भादिभर्म्यहमेन्द्राग्नियहं अश्वविनोभा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुक्तपूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सप्रावीये यजमानाय सन्वते अहं राष्ट्री संगमनी वसूना चिकितुषी प्रथमाय धियानाम् तान् मा देवा व्यदधु पुरुत्रा भूरि स्थापतां भुर्वैषयन्तीम् मया सुवन्नमत्तियो विपश्यति यः प्राणिति यै शृणुत्युक्तम् अमन्तवो मान्तो उपक्षियन्ति श्रुधि श्रुतं श्रद्धिवं ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुत्मानुषेभिः यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधाम्
अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शरवे हन्तवाओ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुवे पितरमस्य मूर्धन्मं योनिरप्स्वन्तः समुद्रे ततो वित्योष्टे भुवनानु विश्वोतामूढ्यान् वर्ष्मणोप स्पृशामि अहमेव वात इव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवापर एना पृथिव्यै तावती महिना सम्बभूव अहरुद्रेभिर्वसुभिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं मित्रावरुणो भादिभर्म्यहमेन्द्राग्नियहम् अश्वविनोभा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुक्तपूषणं भगम् अहं दधामि द्रविणं हविष्मते सप्रावीये यजमानाय सन्वते अहं राष्ट्री संगमनी वसूना चिकितुषी प्रथमाय धियानाम् तान्मा देवा व्यदधु पुरुत्रा भूरि स्थापतां भुर्वैषयन्तीम् मया सुवन्नमत्तियो विपश्यति यः प्राणिति यै शृणुत्युक्तम् अमन्तवो मान्तो उपक्षियन्ति श्रुधि श्रुतं श्रद्धिवं ते वदामि अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुत्मानुषेभिः यं कामये तं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधाम् अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे शरवे हन्तवाओ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश अहं सुवे पितरमस्य मूर्धन्मं योनिरप्स्वन्तः समुद्रे ततो वित्योष्टे भुवनानु विश्वोतामूढ्यान् वर्ष्मणोप स्पृशामि अहमेव वात इव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा परो दिवापर एना पृथिव्यै तावती महिना सम्बभूव